1 पतरस 5:8, संतुलित रवो। तुसां चों किन्ने जानदे हन कि संयत शब्द दा केह् मतलब ऐ? अनुशासन ते आत्म नियंत्रण। गलाओ, अनुशासन। हुन इस तरह गलाओ, मन्नो तुस उसदे बारे च खुश ओ। गलाओ, अनुशासन। हुन गलाओ, आत्म नियंत्रण। संतुलित रवो, कि'यां कि तुं'दा विरोधी शतान गरजने आह्ले शेर दी नाई इस खोज च रौंह्दा ऐ कि कुसी गी फाड़ी खाए। मिगी एह् वचन चंगा लगदा ऐ। शतान कुसै एहो जी खोज च फिरे करदा ऐ जिसी ओह् खाई सके, पर खुशखबरी एह् ऐ कि तुं'दा ओह् मनुक्ख होना जरूरी नेईं ऐ, ओह् मेरा होना जरूरी नेईं ऐ, ओह् कुसै दा बी होना जरूरी नेईं ऐ, ते ओह् तुसां सारेआं दा होना बी जरूरी नेईं ऐ जेह्ड़े टीवी दे जरिए दिक्खा दे हन। पर इसदा हल केह् ऐ? इसदा हल एह् ऐ कि अस हमेशा संतुलित रहिए। संतुलन असां दे जीवन च बहुता जरूरी ऐ। उसदा मतलब है कि तुस हर चीज पूरी मात्रा च करदे ओ, होर कोई बी कम्म बहुता ज्यादा नेईं करदे। में इसी मुड़ी के गलानी आं, संतुलित मनुक्ख होने दा मतलब एह् ऐ कि तुस हर कम्म पर्याप्त मात्रा च करदे ओ ते किश बी बहुता नेईं करदे। केह् तुस जानदे ओ कि बहुती ज्यादा प्रार्थनावां सभा च जाना मुमकिन ऐ? किश लोक इन्ने धार्मिक बनी जंदे हन कि ओह् धरती उप्पर कुसै कम्मै दे लायक नेईं रेही जंदे। एह् जे लोकी हुंदे हन जेह्ड़े प्रार्थना सभावां ते बाइबल अध्ययन च पे रैंह्दे हन ते अपने परिवार गी अनदेखा करदे हन, अपने पति जां पत्नी गी अनदेखा करदे हन ते संतुलित नेईं हैन। में इसी इक बारी मुड़ी के गलांगी, संतुलन दा मतलब ऐ कि तुस पर्याप्त मात्रा च सब करदे ओ ते तुस बहुता नेईं करदे कोई कम्म। तुस एह् जानदे ओ कि असां दे सुभाव दा शरीरिक हिस्सा असंतुलित हुंदा ऐ। अस इस पासै असंतुलित हुंदे हन, तां उसी सुधारने दा फैसला करदे हन। ते अस इस पासै असंतुलित हुंदे हन, अस जां तां सारा किश करदे आं जां किश बी नेईं करदे। ते तुसां चों कुछ दा व्यक्तित्व बी इस प्रवृत्ति गी थोह्ड़ा होर बढ़ावा देई सकदे हन। तुस जां तां सारा किश करने आह्ले लोकां च इक हुंदे ओ। में एह् जे मनुक्ख आं जेह्ड़ी उसदे प्रति बहुता समर्पित हुंदी आं जेह्ड़ा में करदी आं, पर में ईश्वर दी एहसानमंद आं कि उन्होंने बहुते, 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 बहुते सालां पैह्ले मिगी संदेश दित्ता कि किन्ना जरूरी हुंदा ऐ संतुलित रौह्ना अपने जीवन च। केह् तुस जानदे ओ कि तुस पर्याप्त आराम निं करगे जे तुसां दे जीवन च अविश्वसनीय परेशानी होई सकदी ऐ? एह् इन्नी सिद्धी जेही गल्ल ऐ, असां गी एह् जि'यां बहुतियां परेशानियां हुंदियां रैंह्दियां न ते अस शैतान गी दोश दिंदे हन। अस खास सलाह दे लेई जंदे हन, दुआवां उप्पर बड़े खर्च करदे हन ते असां गी रातीं सौन दी लोड़ हुंदी ऐ। तुं'दी अलमारी च कोई बड़ा जेहा राक्षस निं छिप्पेआ ऐ, तुं'दे गी खाल्ली सोने दी लोड़ हुंदी ऐ। इसदे अलावा कुछ लोकी हुंदे हन जेह्ड़ा ओह् तां ज्यादा सुनदे हन, उन्हां ने बिस्तर तो निकलने दी लोड़ हुंदी ऐ। हालेलुया। संतुलित रवो, कि'यां कि तुं'दा विरोधी शैतान गरजने आह्ले शेर दी नाई इस खोज च हुंदा ऐ कि कुसी गै फाड़ी खाए। असां दे जीवन च इक ही तरीके कन्नै संतुलन आई सकदा ऐ जे अस अनुशासन ते आत्म नियंत्रण दी कीमत समझगे, जेह्ड़ा हर विश्वासी दे कोल हुंदा ऐ। में निं चांह्दी कि तुस आइंदा एह् गलाओ, "में बिल्कुल अनुशासित नेईं आं, मेरे च आत्म नियंत्रण नेईं ऐ।" तुसां च ओह् है, कि'यां कि तुसां च मसीह ऐ ते तुसां च आत्मा दे सारे फल हन ते आत्म नियंत्रण उन्हां फलां चों इक ऐ। में मनदी आं कि नमां जन्म होने उप्पर शुरुआत च ओह् इक बीज दे रूप च आंदा ऐ, पर जि'यां अस उसी ईश्वर दे वचन कन्नै सींचदे हन, अस बधदे हन। किन्ने जानदे हन कि मसीहा दे तौर उप्पर असां च बधने दी अपेक्षा हुंदी ऐ? सदा बालक रौह्ना बहुत आकर्शक निं हुंदा। मसीहा दे तौर उप्पर असां गी बधना हुंदा ऐ। में तुं'दी तारीफ करदी आं कि तुस वक्त कड्ढियै इत्थै आए, कि'यां कि इस तों पता चलदा ऐ कि तुस इक गंभीर बंदे ओ, जेह्ड़े अपने जीवन दे लेई ईश्वर दी योजना सक्रिय करना चांह्दे हन। सामान्य लोकी शुक्रवार सवेरे दा वक्त कड्ढियै एहो जेहा कुछ सभा च नेईं आंदे, जिसलै ओह् ईश्वर दे कन्नै अपनी चाल दे बारे च गंभीर नेईं हुंदे। कोई शायद तुं'दे गी घसीटी के औंदा होए, जे तुं'दे आने दी जरा बी मर्जी नेईं ही, पर तुस जिस तरह बी आए ओ, तुस इत्थै ओ ते ईश्वर तुं'दे जीवन च इक कम्म करने आह्ले हन। ते तुं'दे विच्चों ओह् जिन्हां ने अज्ज टीवी प्रोग्राम शुरू कीता ऐ, ओह् चैनल बी निं बदली सकदे, क्योंकि अग्गें दो-तिन्न चैनल च मेरा प्रोग्राम आए करदा ऐ। इस करियै सवेरे-सवेरे मेरे कोला बची गै निकलना बड़ा औखा होंदा ऐ। ईश्वर तुं'दे जीवन गी बदलना चांह्दे हन, तो ओह् एहो जेहा करनगे अपने वचन दे जरिए। सो अनुशासन ते आत्म नियंत्रण बड़ा म्हत्तवपूर्ण ऐ, ते कुसै कारण सारे लोकी उन्हां कन्नै नफरत करदे हन। ओह् अनुशासन ऐ। प्रभु, मैं अज्ज ते इन्ना अनुशासन ते आत्म नियंत्रण उप्पर शिक्षा सुनन नेईं आया। मेरे जीवन च परेशानियां हन। मिगी यकीन ऐ कि केह् होंग जे तुस अनुशासन ते आत्म नियंत्रण दे बारे च सुनना नेईं चांह्दे। तुसां गी शायद ढेर सारियां परेशानियां हन ते ओह् हर बेल्लै रैह्नियां। जे तुस एह् निं सुनने गी त्यार निं ओ, मैं इक बारी फिरी ओह् दोहरांगी जेह्ड़ा मैं कल आखेआ हा, कि'यां कि मैं जानदी आं कि सारे लोकी हर सभा च नेईं होंदे ते एह् शिक्षा दा बहुता म्हत्तवपूर्ण हिस्सा ऐ। प्रभु चाहे असां गी अनुशासित ते आत्म नियंत्रण होने गी गलांदे हन, पर फिर बी उं'दे बिना एह् नेईं करी सकदे अस। एह् दिलचस्प ऐ ना कि ओह् कम्म जेह्ड़ा ईश्वर असां गी करन दा हुक्म दिंदे हन, अस खाली संकल्प शक्ति दे जरिए नेईं करी सकदे। सो मैं तुं'दे उप्पर दबाव निं पाए करदी। तुस गलाओ, "मैं घर जांगा ते अपने जीवन च सारा किश ठीक-ठाक करी देंगा। मैं एह् करने आह्ला आं, कि'यां कि मैं तुं'दे गी दस्सी सकनी आं।" पर मैं गलानी आं, एहो जेहा कुछ निं होंग। पर तुस एह् करी सकदे ओ कि तुस इत्थों घर जाओ, तुस अपने नोट्स लेई सकदे ओ, तुस बोही सकदे ओ तुआरे सवेरे गी जां सोमवारे गी, ते मंगल, बुध, गुरुवार, चाहे जिन्ने बी सवेर लगन, जिल्ले तक तुस समझी नेईं लैंदे, तुस अपनी कापी खोलो, अनुशासन ते आत्म नियंत्रण उप्पर जिन्ने बी वचन मिले, उन्नी पढ़ी लेओ, ते तुस अपने जीवन दे कुछ पक्षां गी बी लिखी लेओ, जित्थै तुं'दे गी मसूस होंदा ऐ कि तुं'दे गी उन्नति करने दी लोड़ ऐ। ओह्दे बाद तुसें गी उं'दे बारे च प्रार्थना करना शुरू करना ऐ ते कहना ऐ, "ईश्वर, मैं मनदा हां कि मेरे जीवन च एहो जे पक्ष हन जेह्ड़े असंतुलित हन, मैं बदलना चांह्दा हां, पर मैं इस वक्त तुं'दे गी एह् साफ दस्सना चाह्न्ना हां, पर मैं बगैर तुं'दे एह् नेईं करी सकदा। मैं अपने पूरे दिलै तो मन्ननी आं कि एही ओह् बड़ी जरूरी चीज ऐ जेह्ड़ी मसीह कलीसिया दे बहुते लोकी निं जानदे।" एहो जेहा कि'यां ऐ कि अस जाई के वचन सुनदे आं, वचन सुनदे आं, वचन सुनदे आं, गिरजे जांदे आं, गिरजे जांदे आं, पर बदलदे नेईं? एहो जेहा नेईं कि अस बदलना निं चांह्दे। घट्ट तो घट्ट ज्यादातर लोकी चांह्दे हन, किश लोकी होई सकदा ऐ निं चांह्दे होन, पर तुसां चों ज्यादातर अज्ज इत्थै कि'यां कि उन्हां गी परवाह ऐ, ओह् इस करियै कि'यां कि तुस बदलना चांह्दे ओ। इस रोचक गल्ल सुनो, मैं तुं'दे कन्नै ईमानदार बनगी ते तुं'दे गी दसगी कि खाली मिगी सुनना आत्म नियंत्रण ते अनुशासन दे बारे च सखांदे होए काफी नेईं ऐ। ओह् पहेली दा हिस्सा ऐ। पर तुस मुक्ख हिस्से गी नजरअंदाज नेईं करी सकदे, जेह्ड़ा ऐ पवित्र आत्मा। मैं मते जे संदेश सुने हन ते मतियां सभावां च गेई आं। मैं प्रार्थना कीती ही, दुष्ट आत्मावां गी फटकारेआ हा ते आहो, मैं थोड़ी बहुती तरक्की कीती, पर फिरी बी मेरी जिंदगी च मतियां परेशानियां हन। जिसलै मैं जानेआ कि मैं उं'दे बगैर किश नेईं करी सकदी, तां मैं शुरू कीता ईश्वर दे साहचर्य च रोजाना खास वक्त बताना। हर सवेरे मिगी खुशी ऐ कि तुस इत्थै ओ, पर मैं एह् पसंद करगी कि तू ईश्वर दे कन्नै व्यक्तिगत वक्त बताओ। जे तुसां गी चुनना पवै इत्थै होन ते ईश्वर कन्नै व्यक्तिगत वक्त गुजारने दे विच, जित्थै खाली तुस दोनों हो, मैं एह् चांह्गी कि तुस इत्थै दी बजाए उत्थै रवो। मेरे टीवी प्रोग्राम गी ईश्वर दे कन्नै वक्त गुजारना ना समझो। मैं अपने दर्शकां गी खोना निं चांह्दी, पर मैं आखे करनी आं कि तुं'दे गी शिक्षा दी लोड़ ऐ, पर ओह्दे बाद तुं'दे गी ईश्वर दे कोल जाना चाहिदा ऐ। तुं'दे शिक्षक, तुं'दे पादरी सारे ईश्वर निं हन। सुना सुनाया विश्वास ना अपनाओ, अपना विश्वास हासल करो, ईश्वर कन्नै अपना रिश्ता बनाओ। मेरे पादरी गलांदे हन, मेरी मां गलांदी ऐ, जॉयस गलांदी ऐ, मिगी खुशी ऐ कि तुस जानदे ओ कि मैं केह् गलानी आं, पर केह् ओह् तुं'दे जीवन च कम्म करा दा ऐ? मिगी मसूस होंदा ऐ कि असेंगी पहेली दे सारे हिस्से लभदे हन। अस गिरजे जांदे हन, ओह् हिस्सा ऐ। प्रवचन सुनदे हन, ओह् इक हिस्सा ऐ। अस जॉयस मायर दी शिक्षा सभा च जांदे हन, ओह् इक हिस्सा ऐ। अस इक चंगा मसीह प्रोग्राम दिखदे हन, ओह् इक हिस्सा ऐ। असेंगी ईश्वर दे कोल जाइयै कहना चाहिदा, "ईश्वर, मेरे कोल एह् सारे टोटे हन, खाली तुस उन्हां गी पूरा करी सकदे ओ।" ईश्वर दा इंतजार करना सिक्खो। सिक्खो किस तरह उं'दी उपस्थिति च जाना ते उत्थै रुकना चाहिदा ऐ, चाहे तुं'दे गी अद्धे मिनट तो शुरू करना पवै। अपना मूंह बंद रक्खो ते अपने दिलै च आखो, "मैं इत्थै इक कंगाल मनुक्ख आंगर आया हा, मेरे कोल किश नेईं ऐ सवाए तुं'दे, पर तुस ही मेरे लेई काफी ओ। मेरे तुं'दे अग्गें विनती ऐ कि इसी मेरे जीवन च सक्रिय करो। मिगी शक्ति देओ ईश्वर।" जे तुस कुसै एहो जे बंदे कन्नै ब्याहे दे ओ जेह्ड़ा तुं'दे कन्नै बड़ा भैड़ा ऐ, पर ईश्वर चांह्दे हन कि तुस टिके र'वो, कि'यां कि तुस विश्वास करा दे ओ कि मेरी इक गल्ल याद रक्खो, ईश्वर नेईं चांह्दे कि हर बंदा उस कोलों दूर नट्ठे जिस कन्नै दोस्ती आंगर रौह्ना औखा होए। ईश्वर तुं'दे कन्नै बंधे दे हन ते ओह् चांह्दे हन कि तुस बी कुसै कन्नै बंधे र'वो। अस अज्ज एह् सभा निं करा दे हुंदे जे मेरे पति मेरे कन्नै बंधे दे निं हुंदे। तुं'दे गी जीवन दी हर औखी चीज तो नट्ठन दा मौका निं लभदा। ओह् अनुशासित जीवन दा इक हिस्सा ऐ। केई बारी तुं'दे गी एहो जेहा जगह रुकना पौंदा ऐ जित्थै तुस नेईं रुकना चांह्दे, चाहे ओह् तुं'दे लेई आरामदायक निं हुंदा। दोवें पासै एहो जेहा ऐ कि केई बारी तुं'दे लेई कुछ लोकां तो दूर होना जरूरी हुंदा ऐ, कि'यां कि तुं'दे एहो दे दोस्त, परिवार वाले बी हुंदे हन जेह्ड़े तुं'दी आत्मा च जैह्र घोला दे हुंदे हन। केई बारी तुं'दे गी दफ्तर च खान दे बेल्लै निरर्थक गल्लां करने आह्लेआं तो दूर जाना पौंदा ऐ। उ'नें गी अपने जीवन तो बाह्र कड्ढना पौंदा ऐ। जि'यां कि बाइबल च लिखेआ ऐ, "तुं'दी अक्ख ठेस पुजाए, उसी कड्ढी देओ। जे तुं'दा हत्थ ठेस पुजाए, उसी कड्ढी देओ। जे खाने दी मेज तुं'दे गी ठेस पुजाए, उससे दूर होई जाओ।" कम ऑन। सो में एह् साफ करना चाह्न्नी आं ते मिगी शायद हर सभा च एह् करना पवै, पर मिगी परवाह नेईं। में जानदी आं कि में तुसां दी मदद नेईं कीती होंगी जे तुस एह् सोचदे ओ इत्थों जांग, "ईश्वर दी महिमा होए, हुन में जानदा हां मेरी केह् परेशानी ऐ, में इक अनुशासित मनुक्ख बनने आह्ला हां। में परिवार दे लेई 25 नियम बनांगा, अस 8 बजे उठगे, 9 बजे एह् करगे, 10 बजे एह् करगे।" एह् खाल्ली 2 दिनां तक चलगा। सच गलाया करदी, कि'यां कि सच एह् ऐ कि शरीर जल्दी उत्तेजित हुंदा ऐ, फिर शांत होई जंदा ऐ। हाल ही च में इक सभा च इक फुलझड़ी जेही लेई गेई ही, जेह्दा त्यहारा उप्पर जलांदे हन, ते में गलाया, "एह् शरीर ऐ।" हां, सच्ची। एह् फुलझड़ी दा इंसानी रूप ऐ। याकूब 4:17 दे मताबक, जेह्ड़ा कोई भलाई करना चांह्दा ऐ ते नेईं करदा ऐ, कि में गलाई सकनी आं कि असेंगी अपने आज्ञाकारी दे स्तर तो केई ज्यादा शिक्षा लभदी ऐ। तुसां दे विच्चों केई इन्ने गिरजेआं दे बैंचां उप्पर बैठे दे हन कि पिच्छे तो सपाट होई गे हन। गिरजे च बौह्न दे कारण तुसां च बद्धी दा फैलाव आई गेआ ऐ। ते तुस हाले बी अपने दिल च माफी ना करना लेई के बैठे ओ। कड़वापन, नाराजगी, तुस कुसै कन्नै मते गुस्से च ओ, तुस गिरजे च बौही के गलाने आह्ले ओ, "हालेलुया, प्रभु दी महिमा होए, धन्नवाद।" यीशु गलांदे हन, "में समर्पण करदा हां ते क्रोधित घर जांदा हां।" में जानदी आं कि'यां कि में एह् करदी आं। में गिरजे च डेव दे कन्नै बैह्ंदी ही, उप्पर पर्दे उप्पर लिखे शब्द बोलदे वक्त सोचदी ही कि एह् जे सोचदे हन, में अज्ज इं'दे लेई किश खाने गी बनांगी, तां एह् इं'दी गलतफैह्मी ऐ। तुं'दे अमीन गलान दा मतलब एह् निं होंदा ऐ कि तुस समझी गे ओ। केई बारी सब तो मता बोलने आह्ला सब तो घट्ट जानदा ऐ। ताकि होर किन्नी बारी सुनना पौग कि जाई के असल च कम्म करना शुरू करगे। में जानदा कि मिगी एह् करना चाहिदा ऐ, पर दिक्खो, ईश्वर तुसां गी ओह् गलांदे पे हन, तुं'दा दिल न तुसां गी गलांदा पेआ ऐ, "में जानदा मिगी एह् करना ऐ, में जानदा ऐ एह् करना ऐ," पर तुं'दा शरीर हस्तक्षेप करदा ऐ ते गलांदा ऐ, "तां फिरी बी में ओह् करगा ते आशा करगा।" में कुछ गलाई सकनी आं कि तुसां सजा कोलों निं बची सकदे। खाल्ली इन्ना ही नेईं, तुस आइंदा ही निं बची पांगे। इस बेल्ले बी अस कीमत दे करदे हन अपनी अवज्ञा दा। चंगा होंग जे तुस मुस्कुरांग। गलतियों 6:9, अस भले कम्म करने दा हिसाब ना छड़े, कि'यां कि जे अस ढिल्ले ना होइये ते स्हेई वक्त उप्पर कटनी कटगे। इत्थै विस्तारित च लिखेआ ऐ कि असेंगी आत्म विश्वास नेईं गुआना चाहिदा, ना भलाई करदेआं ते ना चंगा बर्ताव करदेआं बेल्ले। थकना जां कमजोर होना चाहिदा ऐ, कि'यां कि स्हेई वक्त ते नियत मौसम च अस कटनी कटगे। जे अस हिम्मत ना त्यागगे ते दुर्बल ना बनगे। कि में तुसें गी किश गलाई सकनी आं? हिम्मत करने दे लेई कोई खास गुण नेईं चाहिदे होंदे हन। मेरे समेत सारेआं दी केई बारी ओह् करने दी इच्छा होंदी ऐ, पर सच्ची-मुच्ची अनुशासन दी लोड़ होंदी ऐ, ना खाली इक बारी स्हेई करने दे लेई, बल्कि उसी करदे रैह्ने, करदे रैह्ने, करदे रैह्ने, करदे रैह्ने, करदे रैह्ने लेई, करदे रैह्ने लेई, जिल्ले तक तुस अपने जीवन तो शैतान दा सिकंजा तोड़ी निं दिंदे। केई बारी स्हेई कम्म करना औखा निं होंदा ऐ। तुं'दे लेई औखा निं ऐ बाह्र जाइयै साधना आह्ली मेज तक कुछ खरीदना, उन्हां गी घरै लेई जाइयै शैल्फ उप्पर रक्खी देना, सोचना कि इस तरह तुस धार्मिक लभदे ओ। पर उसी सुनने जां दिक्खने दे लेई तुं'दे गी तुसां गे किश वक्त गी खाली रक्खना पौंग। तुं'दे गी अपने दिल दा जां अपने हफ्ते दा इक हिस्सा बक्खरा रक्खना पौंग पढ़न दे लेई, अपने गी स्वीकृत दस्सन दे लेई। अध्ययन करो ते उसी करन च शर्म ना करो। लोकी खाली इस करी के ईश्वर दे कन्नै वक्त नेईं बितांदे, कि'यां के ओह् उसी करन दे लेई अपने गी अनुशासित नेईं करदे, कुसै होर कारण नेईं। में अज्ज तुं'दे गी प्रोत्साहित करना चाह्न्नी आं कि कुसै चीज दे लेई बी ब्हान्ने ना बनाओ। जे तुस व्यायाम नेईं करगे तां एह् मत गलाओ कि में नेईं करी सकदा। सच बोलो ते गलाओ कि में करना नेईं चांह्दा। दिक्खो, मेरे लेई इसी औखा ना बनाओ। ते तुस व्यायाम ते खाने दे बारे च गल्ल निं करने आह्ली आं, ठीक ऐ? में एह् निं सुनना चांह्दी। मेरा इस पर बस नेईं चलदा, में कुतै चाकलेट दिखदी आं ते घट्ट तो घट्ट बाह्र खाई लैंदी आं। एह् जरूरी नेईं ऐ, बिल्कुल बी नेईं। तुं'दे केह् गलाना चाहिदा ऐ, में चाकलेट खांगा जे में खाना चाह्वां, ते जे में खाना नेईं चाह्ङ तां फिर में नेईं खांग। कि'यां के मेरे च अनुशासन ते आत्म नियंत्रण ऐ। ओह् करदे र'वो जेह्ड़ा स्हेई ऐ, ओह् करदे र'वो जेह्ड़ा स्हेई ऐ। मिगी सौभाग लब्भा ऐ इंटरव्यू लैन दा डाक्टर पॉल ऑस्टिन दा, TBN दे इक शो उप्पर जिसदी में होस्ट ही, ते ओह् जोएल ऑस्टिन दे बड्डे भ्राऽ न। मिगी विश्वास ऐ कि ओह् तुसां चों केई एह् जानदे होंग कि ओह् असां दे मित्तर हन, ते में जानदी आं कि ओह् बुरा निं मनगे जे में एह् क्हानी अपने टीवी दे प्रोग्राम उप्पर दसगी। डाक्टर पॉल इक सर्जन हन ते ओह् इक बहुत ही सफल सर्जन हन। बड़े सालां तक उन्हां ने गलाया कि ओह् उस मकाम उप्पर थे जित्थै उन्हां गी मसूस होया कि उं'दे अंदर इक असंतोष बधदा जाए करदा ऐ ते ओह् नेईं जानदे हन कि ओह् केह् ऐ। उन्हां ने सोचेआ कि क्या एह् जीवन दे मध्य च मसूस होने आह्ला संकट ऐ? क्या ईश्वर चांह्दे हन कि में नौकरी बदलां? ते पैह्ला बुद्धिमानी दा कम्म उन्हां ने एह् कीता कि उन्हां ने किज नेईं कीता जिल्ले तक ईश्वर तो सुनेआ नेईं। में क्या, उन्हां ने ईश्वर तो सुनने तक किज नेईं कीता, खाली इस करियै कि तुसां दे अंदर कुसै तरह दा असंतोष बधदा जांदा ऐ। इसदा मतलब एह् नेईं कि तुं'दे गी जाई के उत्तेजना च कोई कदम चुक्कना चाहिदा ऐ। तुआकी एह् जानना चाहिदा ऐ, किज ते होंदा पिया ऐ ते ईश्वर मिगी किज कैह्न दी कोशिश करे करदे हन, जां किश बदलाव आने आह्ला ऐ, जां शायद मेरे हार्मोन च कोई गड़बड़ मची ऐ। में एह्दा कारण नेईं जानदा। किन्ने जानदे हन कि हर बारी तुं'दे जीवन च मसूस करन दा कारण एह् नेईं कि ओह् ईश्वर ऐ, अक्सर ओह्दे होर कारण बी होंदे हन। पर एह्दा कारण शायद तुसीं खंड ज्यादा खाद्धी होए। पर उन्हां ने ईश्वर दा इंतजार कीता ते उस च किज वक्त लग्गेआ। फिर उं'दे पिता स्वर्गवासी होए ते ओह् उत्थें ओह् गड्डी च मुड़दे पे ही, उन्हां ने दफनाने दे बाद, तां उन्हां गलाया, "में ईश्वर गी तिन्न गल्लां कैंह्दे सुनेआ। अपनी प्रैक्टिस छड़ी देओ, हस्टन चले जा ते मदद कर।" हुन एह् बंदा इक सर्जन हा ते ईश्वर उन्हां गी कैंह्दे पे हे कि "में चांह्दा कि तू सब किश छड़ी के ते दूएआं दी मदद कर।" ओह् लोकें उस वेले एह् बी निं जानदे कि गिरजे दे पादरी कौन होंगे। जोएल गी हल्ले स्थापत निं कीता गेआ हा उस पदवी उप्पर। ते एहो जे केई जेह्ड़े शायद पादरी बनने दे काबिल हन, ते ओह् आश्वस्त करना चांह्दे हे कि उन्हां ने ईश्वर कोला सुनेआ ऐ। में इक मिंट आस्तै पिच्छे मुड़ना चाहांगी। जिसलै पॉल लगभग 12 साल दे हे, उं'दे पिता उन्हां गी लेई गे मिशन गी इक यात्रा उप्पर, ते उन्हां ने दस्सेआ कि जिसलै ओह् अफ्रीका दी धरती उप्पर खड़े हे, ते उस उम्र च पैह्लें ही जानदे हे कि ओह् इक डाक्टर बनना चांह्दे हे, पर उस वेले जिसलै ओह् अफ्रीका दी मिट्टी उप्पर खड़े हे, उन्हां ने इक बहुता ताकतवर ख्याल आया, "कुसै दिन में इत्थै मुड़ी के आना चाहांगा ते मैडिकल सेवकाई करगा।" ओह्दे बाद ओह् बड्डे होए ते उन्हां ने शिक्षा हासल कीती, उन्हां ने प्रैक्टिस शुरू कीती कुतै होर, ते हुन ईश्वर उन्हां गी ओह् सब त्यागने गी आखेआ करदे हन, ते ओह् सारे मैडिकल मिशनां दे बारे च भुल्ली गे हे, ते ओह् जाइयै गिरजे च सहायक दे तौर उप्पर कम्म करन लगे। ते उं'दा कहना ऐ उन्हां गी उसदा 18% लभदा हा, जिन्ना कि ओह् सारा दिन सर्जन दे तौर उप्पर कमांदे हन। हुन में तुं'दे गी किश दस्सना चाह्न्नी आं, एह् बहुत जे घट्ट लोक ही होङन पूरी दुनिया च जेह्ड़ा अपने गी पांगे ईश्वर दा हुक्म मानन दे लेई एहो जेही हालत च जित्थै उन्हां गी कम्म लभदा होए। सच्च ऐ ना? एहो जे बड़े घट्ट लोकी होंगे जेह्ड़े कुसै अद्भुत चीजां कोलों दूर जाके एहो जेहा किज करन दे लेई जेह्ड़ा इन्ना बड़ा नेईं होंग, कि'यां कि उन्हां गी पता हुंदा ऐ कि उन्हां ने कुसै होर चीज तो ज्यादा ईश्वर दे कन्नै शांति दी लोड़ ऐ। कि में तुं'दे गी सच्च दस्सी सकनी आं कि कुसै चीज तो ज्यादा तुं'दे गी ईश्वर कन्नै शांति दी लोड़ ऐ। उन्हां गी ओह् करन दे लेई आत्म नियंत्रण ते अनुशासन दी लोड़ पेई, कि'यां कि मिगी विश्वास ऐ कि उं'दा शरीर एह् नेईं चांह्दा हा। असां गी अपने दिलै दे जरिए जीना सिक्खना ऐ, दिमागै दे जरिए नेईं। जे अस अपने दिलै दे जरिए जीना सिखगे, असां गी हमेशा लेई संतोष होंग। पर जे अस अपने दिमागै दे मताबक ते अपने ख्यालां दे मताबक जींगे, अपनी भावनावां ते इच्छां दे मताबक, ते अस कदें स्थाई रूप कन्नै संतुश्ट नेईं होंग। 6 सालां तक ओह् नेईं रुके, तां मदद करदे रेह्। दिन नेईं, हफ्ता नेईं, बस ओह् भलाई करदे रेह्, थकने दी गल्ल नेईं करदे हे। एह् ना सोचो कि तुस करने आह्ले ओ जेह्ड़ा स्हेई ऐ। इक बारी ते अपने जीवन दी सारियां परेशानियां तो मुक्ति पाई लैंग। तुं'दे गी अपने गी अनुशासित करना होग, ओह् करदे रौह्न दे लेई, करदे रौह्न दे लेई, करदे र'वो, करदे र'वो, करदे र'वो, करदे र'वो, करदे र'वो, जिल्ले तक कि तुं'दे गी मसूस होन लगदा ऐ कि तुस करलाना चांह्दे ओ, अपने बालां गी नोचना चांह्दे ओ, ते एह् कि अपने उत्साह खोई दित्ता ऐ, ओह्दे बाद अगले दिन तुस फिर तो करदे रौह्ना चांह्दे ओ, करदे रौह्ना, करदे रौह्ना चालू रखदे ओ। कदी-कदी अपने च थोह्ड़ा घट्ट उत्साह मसूस करना कोई बुराई नेईं ऐ, ईश्वर समझदे हन। में बी सच्ची-मुच्ची कोई भारी हिम्मत निं हारी ते त्याग कीता। मता होएआ ईश्वर, में होर त्याग करदी आं, बस में मता होएआ। में त्याग करदी आं जि'यां एह् सच्ची-मुच्ची ईश्वर गी प्रभावित करदा ऐ। में तुं'दे गी सच्च दस्से करनी आं कि इक बारी में एह् करै दी ही ते पवित्र आत्मा गी गलांदे सुनेआ, सच्ची-मुच्ची। में सोचेआ, "इक मिंट रुको," उसदे बाद मेरे दिमाग च इक ख्याल आया। मिगी खुशी ऐ, तुस कुछ मिंटां दे लेई त्यागने आह्ली ओ, कि'यां कि मिगी खाल्ली तदूं तक कम्म करने लेई लभदा ऐ, कि'यां कि में केई तरह दे शरीरिक कम्मां पासै लग्गे दी ही, कुछ ऐसा उपलब्ध करन च जिस ईश्वर शामिल निं हे। जिसलै तुस अपने गी अनुशासित करदे ओ, ओह् करन दे लेई जेह्ड़ा तुस जानदे ओ ईश्वर तुं'दे कोलों कराना चांह्दे हन, ते ओह् 6 सालां तक उसी हालात च हे। उसदे बाद कुसै ने उ'नें गी कुसै कम्म दे लेई लंदन जान गी गलाया, फिर कुसै ने उ'नें गी कुसै कम्म दे लेई अफ्रीका जान दे गलाया। डाक्टर पॉल गी यात्रा करन दी आदत निं ही, पर उ'नें ने सोचेआ कि ओह् जे मिगी मसूस होंदा ऐ कि ईश्वर चांह्दे हन जे में एह् करां। संक्षेप च दस्सनी आं, ओह् आखिर च अफ्रीका पुज्जे। कुछ ऑपरेशनां च मदद कीती। हुन ओह् एहो जेही हालत च हन जित्थै ओह् हर साल च 6 म्हीने मैडिकल सेवकाई करदे होए बितांदे हन अफ्रीका च। सो ईश्वर ने उन्हां कन्नै गल्ल कीती ही जिसलै ओह् 12 दे हे। उन्हां ने शिक्षा हासल कीती, इक सर्जन बने, बड़े कामयाब होए, सालां तक ओह् करदे रेह्। दुनिया ने जिसी पदावनति समझेआ होग, असल च ईश्वर दे राज च ओह् पदोन्नति ही। केह् तुस मेरे ने सैह्मत ओ? पर उन्हां गी मसूस होआ कि उं'दी पदोन्नति होई ऐ ते उन्हां गी उत्थै 6 साल रौह्ना पेआ। इक दिन, इक हफ्ता, इक म्हीना नेईं, लंबे 6 सालां तक। उन्हां गी 2190 दिनां तक रौह्ना पेआ। उसदे बाद अचानक उपलब्धि, दिक्खो, तुं'दे विच्चों केइयें गी अचानक उपलब्धि मिलने वाली ही। जे ओह् हिम्मत निं हारगे, पर तुस हल्ले बी उस घटिया अनुशासन दे चरण उप्पर ओ, तुस हल्ले बी उस्सै जगह उप्पर ओ जित्थै तुस सोचदे ओ कि हे ईश्वर, मिगी होर किन्ने वक्त तक एह् करदे रौह्ना पौंग? प्रभु, दस्सो मिगी हुन किन्नी देर तक एही करदे रैह्ना ऐ? कदों तक? में कदों तक हुन? में डेव कन्नै केई साल पैह्ले आखेआ हा, अस इस सेवकाई च कदों इस हाल च पुजगे कि जदों असां कन्नै हर वेले किश परेशान करने आह्ला ना होए करदा होंग? अस कदों तक इस हालत च रैंह्दे रैंह्ग? डेव ने अपनी खूबसूरत शैली च मेरे पासै दिक्खी के गलाया, "कदें नेईं।" तुस जानदे ओ, इस गल्ल गी लगभग 22 साल होई गे हन, कन्नै ओह् स्हेई ऐ, ओह् हल्ले बंद निं होएआ ऐ। पर तुसां दा एहो जेहा रुख होना चाहिदा ऐ। एह् खत्म होने दे बाद बी में एह् गलाए करदी होंग, कि'यां कि इक कम्म जेह्ड़ा में कदी निं करगी, ओह् ऐ हिम्मत हारी के त्याग करना। ते में एह् करदी रैंह्ग, करदी रैंह्ग, करदी रैंह्ग, करदी रैंह्ग, करदी रैंह्ग, करदी रैंह्ग, करदी रैंह्ग। तुस जानदे ओ, असें सारेआं गी अपने जीवन च संतुलित रौह्न दी लोड़ ऐ। संतुलन बड़ा जरूरी ऐ। ओह्दा मतलब ऐ हर कम्म पर्याप्त मात्रा च करना ते किश बी बहुता मता ना कर, कि थक्की गेआ हां। सो दोए विशे मिलियै तुं'दे जीवन गी सच्ची-मुच्ची उप्पर चुकगे। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।